का लेके आए नाना बली? छिलका लाए हन दे सुपा। कहाँ लाए? हाँ? हाँ, खेत ले। दे दे श्वेता। हमार खेत में ही हवय। अति दिन के दादी कहत रहिस संगवारी हो, तभी आज मैं लाए हूँ। ए देख। ये देख। त वो खाबे सब्जी हो एकरे? मैं? मोला अच्छा नहीं लगा, लेकिन खाता हूँ। तहू मन ला चाही संगवारी ना, कमेंट करके जरूर बता। हाँ। हाँ। ये आके बता दे। अउ मया दुलार बनाए रखा संगवारी हो। अब मैं जात हूँ झोलम राय। ते दे लाहे नाना बली ह ठेलका, एकर सब्जी बनाबो। ऐसे बनथे सब्जी। कैसना दिखत श्वेता तोला हे? ओ जी तसन दिखत हे, ओ जी भांटा सन। नहीं, भांटा सन नहीं। दीमन दिखत हे भांटा। ओ देहा। भांटा नो हे पगली, आमा कस दिखत हे। हाँ। दीमन नींबू असन दिखत हे। इमन नींबू असन दिखत हे। एकदम नींबू असन चोखू हे, नींबू असन सकल हे। कतका भी खेत खार जाथे, तेन मन टोर टोर के लाथे खाए बर। ताकि ये पेड़ के जय जोहार संगवारी हो, अभी खेलने वाला हम जू। जय संगवारी हो, कैसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हो तुम बहुत बने हैं, हम बने बने हैं। ये देखो, इमन ना जू खेले। चलो खेलेंगे जू, हम लोग बाहर निकल गए हैं। सातागढ़ी दाम नहीं। वो सातागढ़ी दाम नहीं दे रहा है, वही चोच निकल रहा है। दीघा पजामा आया क्यों? बड़ा मजा आया था, मजा आया। दुर्गा को बहुत दाम पकवाएंगे हम लोग। का लेबे? चिकन माटी, चिकन माटी, चिकन माटी, चिकन माटी, डबिया भरा है, डबिया के पुलिया बादल छुआ है। माटी, माटी। एक बोझा रहल कथी कहिथे? ना, एकर ऊपर दाम क्या? नहीं हुआ। हाँ, एक बोझा माटी नहीं के, एक बोझा रहल। डब्बा है, नाचत रहत है। हाँ, का के नोट नहीं थी, तो कली, कली। नहीं दे, कपड़ा धरो। एक जब माटी, ये माटी काय के मंदिर। तो देखो कपड़ा छोड़ ना वो। मंदिर काय के पूजा करवाए। नहीं छुआ। त अभी मैं ह ठेलका ला छीलत हवं। नइ छिलावत रहिस हे, बहुत टाइट टाइट रहिस हे, त अम्मा मोला छांट छांट के देवत रहिस हे कुंवर कुंवर ला, ए मन ला छोल कहिके। त मैं ह एकदम गड़ा गड़ा के जोर जोर से छोलत रहेंव ओमन ला। त छोलाइस हे मैं। त एदे सब्जी के पुरती मैं ह ठेलका मन ला छील ले हव, अउ छीले के बाद फिर मैं ह प्लेट ले आहूँ, प्लेट म फिर एला काट काट के रखहूँ। त एदे अभी ले आए हव मैं प्लेट अउ एला काटत हव। त काटे के बाद जो अंदर में एखर बीजा रहिथे, ओहू ला मैं निकाल दूँ। त अम्मा कहत हे मोला आलू के जैसे पतला पतला काट दे कहिके, त वैसे काटत हव। त अम्मा कहत हे नहीं, ऐसे काट लंबा लंबा करके। त एला मैं काटत हव, एखर अंदर के जो बीजा रही, ओला निकाल लूँ। फिर निकाले के बाद फिर मैं एला उबालहूँ। त पहली मैं काट लूँ एला। त पहिली मैं एला एक पानी धो के ले आए हवं, अउ एदे उबाले बर चढ़ा दिए। फिर उबाल देही, ओकर बाद एला बनाहूँ। त एदे उबाल संगवारी हो ठेलका ह, अब एला मैं प्लेट में निकाल लूँ। त एमेर उबाले के बाद मैं कढ़ैया ला चढ़ा लिया हूँ अउ कढ़ैया मोर गरम हो गे। त एमा डाल दे हूँ मैं ह तेल ला। त एदे अभी तेल ह गरम हो गे, त मैं डाले हूँ प्याज काट के रखे रहे ओला। त एला मैं अच्छा से भूंज लूँ प्याज ला। त अभी मोर प्याज ह भुंजा गे हे अउ ठेलका जो उबाल के रखे रहेंव, ओला मैं ह डाल दिए हवं। ओहू ला थोड़ा से भूंज लूँ। त एला मैं अच्छा से खो के, चिपकत हे, लेकिन मैं एला अच्छा से खो के फिर भूंज लूँ। ऐसे उबाले हंव त ज़्यादा मोला भूंजे बर नइ पड़य, अच्छा से पूरा चुर गे हवय। त एदे मैं अभी डालत हंव लहसुन अउ जीरा जो पीस के ला रहेंव तेला। तेला मैं डाले के बाद एमा मैं मसाला डालहूँ, मतलब पहिली नमक डालत हंव। नमक के बाद एमा मिर्ची पाउडर डाले हंव। त ओकर बाद मैं डालहूँ हल्दी एमा। हल्दी डाले के बाद डाल दिए हंव धनिया पाउडर, अउ ओकर बाद डालत हंव फिर रुचकर मसाला। त सब ला डाल के मैं ह एला अच्छा से मिला लूँ। टमाटर नइ डाले हंव, काहे कि अम्मा मना कर दिस, टमाटर मत डाल, बस मसाला म बना कहिके। त बस मैं मसाला डाले हंव अउ एला मैं मिला लूँ। मिलाए के बाद एला तोप दिए हंव। तोपे के बाद एदे हल्का सा पानी डाल दिए हंव। एदे ठेलका सब्जी बन के होगे तैयार। अब अम्मा बताही कैसे लगत हे खा के। ले अम्मा। अम्मा का बताही, अपन भांची भांचा मन ला पूछ, खा के देखव कैसे लगथे कहिके। खाही तेनो ह बताही, जेन नइ खाही तेनो ह बताही। अउ कमेंट करके जरूर बता कैसे लगिस हे ठेलका सब्जी ह। आवा बेटी बेटा हो, ठेलका साग ला चीख के देखबो, खाही तेनो पछताही अउ नइ खाही तेनो पछताही। गरम हे जी अभी, अभी। एक नंबर। त ए हरे संगवारी हो, जिहाँ मैं पहली दूसरी पढ़त रहेंव, पाँचवीं तक पढ़े हंव एदे स्कूल म, तेने स्कूल ए दे हमर मोहल्ला के। त ए दे आज इहें आए हंव, चावल मिलत हे स्कूले म त, है ना। अउ हमर पुराना फोटो अभी भी रखाए हे, छोटे रहेंव तेखर, देखावत हंव आप मन ला मैं संगवारी हो। दे हरे संगवारी हो, हमर भैया ए दे देख लेवा। त ए दे मोर फोटो संगवारी हो, ए दे, ए हरे मैं, ए दे देख लेवा। छोटे छोटे रहे तब के फोटो हरे ई मन ह संगवारी हो। देखाए कोई ताउरे टिक मार रखो। ए हरे संगवारी हो, दे हा। अच्छा से देख ले हा। ए दे। हमरे भैया ए, लाइक। ए दे संगवारी हो, इहें मिलत हवय, चावल ह मिलत हे इहाँ। ए दे किचन सेट लिखाए तिहें। ए दे अपन गांव, अपन मोहल्ला ए बजरंग मंदिर, ए दे बजरंग मंदिर। अउ ए मेर मिलत हे चावल। त संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के, ओखर रिश्तेदार मन के बर्थडे हरे, त आज उमन ला हम बर्थडे विश करबो, है ना। त भाई भूपेश कुमार सेन के साला के बर्थडे हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ भाई राजेश मरावी के, ओखर बेटी के, ओखर बर्थडे हरे प्रिंसी, ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। अउ भगवान महाकाल ह ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ अनीता दीदी के, ओखर दमांद के भी बर्थडे हरे, त ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। अउ दीदी डॉली देवांगन के भी जन्मदिन हरे, त ओहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहा, अउ लाइक सब्सक्राइब करे ल झन भूलहा। अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।